জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, রুদ্রবাণী চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে স্বাগতম জানাই। আশা করছি আপনারা সকলে মূলত ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। বুধবার মানেই জ্ঞানের দাতা শ্রী সিদ্ধিদাতা ও বিঘ্নহর্তা শ্রী গণেশ মহারাজের এক বিশেষ পূজনীয় দিন, যাকে স্মরণ না করে কোনো মঙ্গল কর্ম শুরু হয় না। যার নামের সঙ্গে সঙ্গে ভক্তের জীবনের সমস্ত বাধা, দুশ্চিন্তা ও অশুভ শক্তি দূরে সরে যায়, তিনি হলেন স্বয়ং বিঘ্নহর্তা শ্রী গণপতি। শাস্ত্রে বলা হয়েছে, যেখানে গণেশের নাম ধ্বনি উচ্চারণ হয় সেখানে সাফল্যের দ্বার খুলে যায় আর অশুভ শক্তি দূর হয়। তাই বুধবারকে বলা হয় জ্ঞান, বুদ্ধি, সম্পদ ও সৌভাগ্যের বিশেষ সৌভাগ্যপূর্বক দিন। আজকের এই পবিত্র এক ভিডিওতে আমরা এক বিশেষ মন্ত্রের কথা জানব গণেশজির, যে মন্ত্র জপ তথা শ্রবণের মাধ্যমেই কিন্তু আমাদের জীবনে সম্পূর্ণভাবে বাধা ও বিপত্তি দূর হয়, কর্মক্ষেত্রে ও শিক্ষার সফলতা আসে, অর্থনৈতিক স্থিতি ও পারিবারিক শান্তি বৃদ্ধি পায়, মন শান্ত ও স্থির হয়, ভুল সিদ্ধান্ত এড়ানো যায়। বিশেষত ছাত্রছাত্রী, ব্যবসায়ী ও কর্মজীবী মানুষজনদের জন্য আজকের এই পর্বটি বিশেষ মূল্যবান হবে, কারণ আজকের এই মন্ত্রটি স্বয়ং গণপতির আশীর্বাদ প্রাপ্ত মন্ত্র, যে মন্ত্র মাত্র 10 মিনিট শ্রবণ তথা জপের মাধ্যমেই কিন্তু স্বয়ং গৌরীপুত্র শ্রী গণেশজি আমাদের আশীর্বাদ প্রদান করবেন। এই মন্ত্রের দ্বারা আমরা গণেশজির আশীর্বাদ প্রাপ্তির সঙ্গে সঙ্গে জীবনে কুশল নন্দন জীবনযাপন কাটাতে পারব। জীবনের সমস্ত বাধা বিপত্তি, অর্থ সংকট, ব্যবসায় অসফলতা, এমনকি গোপন তথা গুপ্ত শত্রুদের থেকেও কিন্তু আশ্চর্যজনকভাবে রক্ষা পাবো এবং জীবনে কিন্তু নানানভাবে আশ্চর্যজনকভাবে পরিবর্তনগুলি কিন্তু গণেশজির কৃপায় প্রাপ্তি ঘটবে। তাই আসুন আজকের এই বুধবারের তিথিতে আমরা সকল সনাতনী ভাই বোনেরা একত্রে স্বভক্তি ভরে দেবাদিদেব মহাদেব, দেবী মা পার্বতী এবং সিদ্ধিদাতা শ্রী বাবা গণেশজির চরণে শতকোটি প্রণাম নিবেদন করে তারপরে এই মহামূল্যবান মন্ত্রটি জপ করা তথা আরাধনা করা শুরু করি। তো বন্ধুগণ, আমাদের এই চ্যানেলে নতুন হয়ে থাকলে অবশ্যই আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে আমাদের পাশে অবশ্যই থাকবেন, যাতে করে সবসময় আধ্যাত্মিক মূলক টিপস যুক্ত ভিডিও সবার আগে সবার প্রথমে আপনাদের কাছে পৌঁছে যেতে পারে। ভিডিওটি আপন বন্ধু বান্ধবদেরকেও দেখার সুযোগ করে দিয়ে এবং ভিডিওটিতে একটি লাইক অবশ্যই দিয়ে যাবেন। কমেন্টে অবশ্যই লিখে যাবেন জয় সিদ্ধিদাতা শ্রী বাবা গণেশের জয়, অবশ্যই লিখে যাবেন। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ।
ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ
শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায় নমঃ। ওম গণেশায় নমঃ। ওম শ্রী মহাগণপতয়ে বরবরদ সর্বজন্ম মে বশমনায় সর্ববিঘ্ন বিনাশনায় সর্বসিদ্ধি প্রদায়কায়
नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः।
ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय
सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः।
ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। ॐ गणेशाय नमः। ॐ श्रीमहागणपतये वरवरद सर्वजन्म मे वशमनाय सर्वविघ्नविनाशनाय सर्वसिद्धिप्रदायकाय नमः।